अरे ई का हो? रउआ तो बोली मत हमरा से तो। अरे त मुंह काहे लटकावले बाड़ू? रउआ बात मत करी हमरा से, कोनो मतलब बा हमरा से? रउआ तो अपने धुन में रहे के बा हमरा अरे से। बतिया का भइल बा बताइबे कि बेलमुंड बिगड़बे हमार ना मनबे? बताओ का भइल बा? पायल भुलाइल बाकी झुमकाई रानी, बोलत ना बाड़ू का बा परेशानी। हटियो ना।